وأصحابه وأزواجه وأهل بيته المتطهرين. أما بعد، فأعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. أمن يجيب المضطر إذا دعاه ويكشف السوء. قال الله تبارك وتعالى في مقام آخر: وما أرسلناك إلا رحمة للعالمين. إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. صلاة شريف بلند آواز. اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. करके तुझे मैं याद अली दिल करता हूँ मैं शाद अली। बुलंद आवाज़ सां अञा वॾे आवाज़ सां ॿई हथ मथे करे चओ सुभान अल्लाह। करके तुझे मैं याद अली दिल करता हूँ मैं शाद अली। खुल्द से जो तकदीर बनी तेरे औलाद अली। हक तेरा किरदार अमल सच तेरा इरशाद अली। हक तेरा किरदार अमल सच तेरा इरशाद अली। ओ दुश्मन तेरा मुर्दाबाद तू है जिंदाबाद अली। बई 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 हथ मथे करे चओ। फिक्र दुनिया करके देखा फिक्रे मौला करके देख चो सुभान अल्लाह। फिक्र दुनिया करके देखा फिक्र उक़बा करके देख। छोड़ कर अब जिक्र सबका जिक्र मौला करके देख। कौन किसके काम आया कौन किसका है बना। ओ सबको अपना करके देखा रब को अपना करके देख चो सुभान अल्लाह। अल्हम्दुलिल्लाह मदरसा जामिया फैज़ुल उलूम नबविया सुमरा कॉलोनी जे अंदर पनवाकिल शहर में ही अज़ीम शान प्रोग्राम मदरसे जा मोहतमम मौलाना कारी लुत्फुल्ला सुमरो साहब, नाज़िम आला कारी ग़ुलाम मोहम्मद सुमरो साहब। अल्हम्दुलिल्लाह तक़रीबन 8-9 जे तादाद में क़ुरान जा तालिब हाफ़िज़ थिया, कुझु नियाणियूं क़ुरान ख़त्म मुकम्मल फरमायूं। लख लख मुबारकूं हुजनि। انهن جي والدين کي ۽ اساتذه ڪرام کي جن جي وڏي محنت آ. الله رب العزت کان دعا آهي ته الله ان ٻچڙن کي قرآن جو عالم به بڻائي ته مفتي به بڻائي ۽ تمام جيڪي مسلمان اسان توهان آهيون الله سين اسان سمورن جي ٻچڙن کي قرآن جو حافظ ۽ عالم بڻائي. بلند آواز سان چئو آمين. اڃا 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 وڏي آواز سان. ٽائيم بلڪل مختصر آ آخري وقت آ نماز جو ٽائيم به قريب ٿيڻ واري آذان ملڻ وارا آهن. مان قرآن مجيد مان هڪڙي آيت تلاوت ڪئي ويهين سيپاري سورة النمل مان ته الله سين قرآن ۾ فرمائي ٿو امن يجيب المضطر اذا دعاه منهنجا دلبر نبي پنهنجي امتن کي چئو منهنجي ٻانهن کي ڪير آهي جيڪو بيقرار جي سرڙن کي ٻڌي هٿ مٿي ڪري چئو اهو الله آهي. ابا ڪير آ؟ ڇو ته دنيا ۾ ٻن قسمن جا ماڻهو رهن ٿا گهڻن قسمن جا ڳالهايو گهڻن قسمن جا. هڪڙا ظالم ٻيا مظلوم، هڪڙا قاتل ٻيا مقتول، هڪڙا شاهوڪار سرمائيدار جاگيردار ته ٻيا غريب ۽ مسڪين، هڪڙا وڏا عيش پرست هڪڙا تمام نيڪ، ڪي بد ڪي نيڪ. دنيا ۾ ٻن قسمن جا ٻن طبقن جا ٻن ٽولن جا ماڻهو رهن ٿا. چلو هڪڙا ته پئسي وارا ٿي ويا، ورڏا ٿي ويا، آسودا ٿي ويا، سرمائيدار ٿي ويا، ايسن ۾ سمهڻ وارا، صبح شام روسٽ ڪباب کائڻ وارا، هڪڙا ته ظالم ٿي ويا ان کي احساس ناهي، هڪڙو قاتل ٿي ويو قتل ڪري هليو ويو، باقي ٻيو طبقو آ منهنجا دلبر نبي اهو روئي پوي تڙپي پوي ۽ ان جي روئڻ کي ڪير ٻڌي، ان جي تڙپڻ کي ڪير ٻڌي، انهن جي دعائن کي ڪير ٻڌي، ان جي سڏڻ کي ڪير ٻڌي، ڪو بيمار آ بيماريء ۾ آ اهو سڏي رب کي شفا ڏيڻ وارو ڪير آ؟ ٻئي هٿ مٿي ڪري چئو. هڪڙو مشڪل ۾ آ، پريشان آ، ڦاٿل آ، ان جي مشڪل کي حل ڪرڻ وارو ڪير آ؟ ٻئي هٿ مٿي ڪري چئو. ڪنهن کي اولاد ناهي، پٽ ڪير ڏيندو آ؟ نياڻيون ڪير ڏيندو آ؟ جيڪڏهن پٽن ۽ نياڻين جو مالڪ رب کان علاوه ٻيو ڪو هجي ها، خدا جو قسم آ، اهي پئسن وارا تمام سردار، وڏيرا، جاگيردار اهي پٽ کڻي وڃن ها سڀ هديا تحفا ڏئي ڪري غريب رهجي وڃن. اها ڳالهه آهي ڪي نه؟ اهڙا اهڙا ماڻهو به توهان ڏٺا اسان به ڏٺاسي ڪي خدا جو قسم آهي وڏا ماڻهو تمام جائدادن جا مالڪ زمينن جا مالڪ ڪوٺا ڀريل پيا آهن سون چاندين جا پئسن جا پر پٽ جي اولاد ڪونهي ان جي وڃڻ کان پوء نالو نشان به ان جو گم ٿي ٿو وڃي. ۽ هڪڙا اهڙا مسڪين غريب ڏهاڙي 200-300 روپيا ڪمائڻ وارا گهر ۾ 20 20 ڀاتي، پنج پٽ پنج نياڻيون چئو سبحان الله. هڪڙي کٽولي ڇڄل تي پيا آهن ڇا مٿان ڪپڙو آ بس نه گرمي نه سردي جي پرواهه ئي ڪانه آهي ڪا رب ڏي ته غريبن کي ڏئي سگهي ٿو نه ڏي ته ان جي مرضي آ اميرن کي به نه ٿو ڏئي سگهي. تنهن جي ڪري منهنجي تقرير جو خلاصو اهو آ گهرڻو ڪنهن کان آهي؟ ڳالهائيندو هل نه. گهرڻو ڪنهن کان آهي؟ سڏڻو ڪنهن کي آ؟ ڏيندو ڪير آ؟ شفا ڪير ڏيندو آ؟ مشڪل حل ڪير ڪندو آ؟ اولاد ڪير ڏيندو آ؟ کول قرآن ٻڌ قرآن چئو سبحان. وڏي آواز سان سبحان الله چئو ته قرآن جو ديدار ڪرايان. صبح کان وٺي ائين ويٺو آهين. ٻئي هٿ مٿي ڪر ته خبر پئي توهان جاڳو ٿا. نعري تڪبير نعري تڪبير شان قرآن نعري تڪبير. الله سائين قرآن ۾ اعلان ڪيو آ فرمائي ٿو بسم الله الرحمٰن الرحيم ويهون سيپارو آهي منهنجي سامهون الله جو قرآن کليل آهي سورت جو نالو سورت النمل آهي ٻڌو دنيا جا مسلمانو قرآن جو ٻڌڻ ته ثواب آ ڇو هن دلبر جو ديدار ڪرڻ به ثواب آهي. فرمائي امن يجيب المضطر اذا دعاه ويڪشف السوء چئو سبحان الله. الله فرمايو منهنجا دلبر نبي ڪير آهي جيڪو بيقرار جي سڏڻ کي ٻڌي روئي رهيو آ، تڙپي رهيو آ، پريشان آهي؟ ڪير آهي ان جي مشڪل کي حل ڪري، ان جي سڏڻ کي ٻڌي بيچين ٿي پيو آ، گنهگار عاصي ۽ ڏوهي آهي، رب جي در تي آيو آهي، مان رب ته آهيان ان جي مشڪل کي حل ڪرڻ وارو، ان جي گناهن کي معاف ڪرڻ وارو، بيمار آ شفا ڪير ڏيندو آ؟ کول قرآن ٻڌ قرآن چئو سبحان الله. فرمائي بسم الله. الرحمن الرحيم। 17 सिपारो आहे सूरत जो नालो सूरतुल अंबिया आहे। अल्लाह कुरान में ऐलान कयो आहे दुनिया वारो कुरान जो ॿुधण त सवाब आहे, इन सोणे जो दीदार करण बि सवाब आहे। फरमाई إذ نادى ربه أني مسني الضر وأنت أرحم الراحمين। अल्लाह जवाब में फरमाओ فاستجبنا له। हज़रत अय्यूब चो नबी आहे, चो अलैहिस्सलातु वस्सलाम बीमार आहे, कंहिंखे सॾे रहियो आहे, हथ मथे करे चो अल्लाह खे, चो अल्लाह खे। दुनिया वारो जेको बीमार आहे, मरीज़ आहे, रब खे उन ते रहम ईंदो आहे, तॾहिं त चई अरहम राहिमीन। अल्लाह तूं रहम वारो आहे, तूं त हूअं बि रहम कंदो आहे, हाणे त बीमार आहियां, लाचार आहियां, बेबस आहियां, घुमण फिरण जहिड़ो न आहियां, खाइण पीअण जहिड़ो न आहियां, हाणे त तूं अरहम राहिमीन आहे। चओ बीमार जा अल्लाह गुनाह बि माफ़ कंदो आहे, बीमार सख़्तु हुजे उन ते नमाज़ बि माफ़ आहे, उन बीमारी तक जे करे पहुचे उहा बीमारी दुनिया वारो बीमार ते रब रहम कंदो आहे। जॾहिं मां इहा आयत पढ़ंदो आहियां छिरकूं निकिरी वेंदा आहिनि, रोई पवंदो आहे, मां त हैरान थी वियो आहियां। बीमार आहे, बीमार ते रब रहम कंदो आहे, अल्लाह खे रहम ईंदो आहे। ॿ टे ॾींहं गुज़री विया, लाड़काने में वाक़ियो पेश आयो, जीअं हाणे साईं जन तव्हांखे ॿुधायो, तव्हांजे पन्ने आकिल जे नवे पाड़े में इहो हादसो ऐं वाक़ियो। दुनिया में वाक़िया त घणा, हादसा त घणा, क़यामत न अचे त कॾहिं अचे। रब नाराज़ थी वियो आहे, असांजा अमल अहिड़ा थी विया। हिकिड़ी औरत न्याणी निवाणी मासूम आहे, अस्पताल में आहे, डॉक्टर टीका नशे जाणी करे उन वीचारी सां बदफ़ेली कयो। अरे हू मरीज़ आहे, ही ज़ुल्म थो करे, हू मौत जे कशमकश में आहे, ही ख़्वाहिश पूरी थो करे, जंहिं ते रब खे रहम आयो, हिन ज़ालिम खे रहम लायो, जंहिंजा गुनाह अल्लाह माफ़ थो करे। दुनिया वारो जेकर तूं बीमार आहीं, कंहिंजे अॻियां झुकंदे चो अल्लाह, कंहिंखां घुरंदे चो अल्लाह, नबियनि कंहिंखां घुरियो आहे चो अल्लाह। तॾहिं त रब फरमायो إذ نادى ربه أني مسني الضر وأنت أرحم الراحمين। ॾाढियां चो सुभान अल्लाह, खुलियो पियो आहे क़ुरान। लिक जी ॻाल्हि आहे असां वटि, ॻाल्हायो चवंदो असां वटि क़ुरान खुलियो पियो आहे, असां वटि का लिक शक शुभे जी ॻाल्हि आहे ई न। मां चवां थो बीमार आहियां, शिफ़ा केरु ॾींदो आहे? ॻाल्हाए त सही। मुश्किल में आहियां, मुश्किलातनि खे हल केरु कंदो आहे? खोल क़ुरान, ॿुध क़ुरान, चओ सुभान अल्लाह। अञा वॾे आवाज़ सां फरमाए तूं वज़ल्लू इज़्ज़ाब मुग़ाज़िबन फ़ज़न्ना अल्लन नक़दिर अलैहि फ़नादा फ़िज़्ज़ुलमात अल्ला इलाहा इल्ला अंत सुब्हानका इन्नी कुन्तु मिनज़्ज़ालिमीन। हज़रत यूनुस अलैहिस्सलातु वस्सलाम बेड़े में आ, उन बेड़े में जेका बुॾण ते तयार आ, भला थो चवे हिकिड़ो माण्हू लहंदो त ही बेड़ो हले, वरना सभु बुॾी वेंदा। ते कुणो कढियऊं त नबीअ जो कुणो निकितो। हज़रत यूनुस पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम ॾिठऊं त एॾो सुहिणो हसीन जमील जवान, हिनखे कीअं पाणी में लायूंसि? चयो वरी ॿीहर कुणो अॼु, वरी ॿीहर बि नबीअ जो निकितो, वरी टीहर बि नबी। तव्हां ख़ामोश थियो, तव्हांखे ख़बर न आहे। पाण खे उन दरिया में थो लाए, रब उन मच्छीअ खे हुकुम फरमायो आहे त पटे गीत ॾेई नबीअ खे पेट में रखी छॾियईं। हाणे ॿेड़ीअ में नबी आहे, ॿेड़ी ॿुॾण ते आहे। नबी छो न चयो तव्हां ख़ामोश थियो, ॿेड़ी छा शइ आहे, मुंहिंजे हुकुम सां हलायांसि। चयईं तूं त ॿिनि जे ॿेड़ीअ खे तारींदो आहीं। असांजा त मुर्दा बि ॿेड़ियूं पिया तारनि। ही त नबी आहे हज़रत यूनुस अलैहिस्सलातु वस्सलाम, छो न चई ॿेड़ी छा शइ थींदी आहे जो ॿुॾे? तव्हां ख़ामोश थियो, मां नबी वेठो आहियां, ॿेड़ी पाण हलंदी। चई ॻाल्हाइजो न का न चई, तंहिंजी माना इहे दरियाउनि में ॿेड़ियुनि खे हलाइण वारो केरु आहे? ॻाल्हायो त ॾाढिया, सम्झो त सही ॻाल्हि। त नबी आ ईअं न चई ॿेड़ीअ खे मां हलायां, मुंहिंजे ताक़त सां हले, आउं नबी वेठो आहियां, छा ताक़त आहे ॿेड़ीअ खे? पर आहे ॿेड़ी बि न आहे, पंहिंजी ॿेड़ी आहे जंहिं ते वेठो आहे। तॾहिं बि मच्छीअ जे पेट में आयो, हाणे कंहिंखां घुरे थो, मुश्किल में आहे, परेशानी में आहे, मच्छी जे पेट में आहे, पाणी जे छोलण में आहे, राति जे अंधेरे में आहे। चए थो ला इलाहा इल्ला अंत सुब्हानका इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन। निजात कंहिंखां घुरियाई, मुश्किल में पातल हो त कंहिंखे सॾियाई, तव्हां कंहिंखे सॾा कंदो? रब जवाब में फरमायो फस्तजबना लहू जी करे जवाब ॾिनोमांसि। तॾहिं त क़ुरान चयो अम्मन युजीबुल मुज़तर्रा इज़ा दआहो, सुणा केरु आहे जेको बेकरार जे सड़ण खे ॿुधे। हज़रत अयूब नबी बेकरार थी वियो, सॼियाई त रब ॿुधो की न ॿुधो। हज़रत यूनुस पैगंबर मच्छी जे पेकट में बेकरार थियो की न थियो, सड़ा कई रब ॿुधुसि की न। हज़रत ज़करिया नबी आहे, पोड़ो आहे, बेकरार थी पियो, तड़पी पियो, औलाद जे लाइ कंहिंखे सॾियाई। खोल क़ुरान, ॿुध क़ुरान, फरमाए बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। 17 सिपारो सूरतुल अंबिया आयत नंबर 99 आहे। फरमाए व ज़करिया इज़ नादा रब्बहू रब्बि ला तज़रनी फ़रदा व अंत ख़ैरुल वारिसीन। चओ सुभान अल्लाह, सचो आ कुरान चओ बेशक। हज़रत ज़करिया अलैहिस्सलातु वस्सलाम शक थी त माना घर में वही पढ़, बाक़ी सूरत सिपारो आयत मां खोले कुरान मां ॿुधाईंदो हा। फरमाए हज़रत ज़करिया अलैहिस्सलातु वस्सलाम औलाद पियो घुरे कंहिंखां, ॻाल्हायो त सही, तव्हां कंहिंखां घुरंदो औलाद? पुट बि त नियाणियूं बि। चो अल्लाह, ॾाढा चो अल्लाह, आलिमुल ग़ैब ज़ात कंहिंजी आहे, मुश्किल कुशा केरा, हाजत रवा केरा, दाता ऐं दस्तगीर केरा आहे, आलिमुल ग़ैब केरा। खोल क़ुरान, ॿुध क़ुरान, फरमाए बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। 28 सिपारो आहे, सूरत जो नालो सूरतुल हशर आहे। अल्लाह क़ुरान में ऐलान कयो आहे, फरमाए हुवल्लज़ी ला इलाहा इल्ला who आलिमुल ग़ैबि वश्शहादति हुवर रहमानुर रहीम। हुवल्लज़ी ला इलाहा इल्ला who अल मलिकुल कुद्दूसुस सलामुल मुमिनुल मुहैमिनुल अज़ीज़ुल जब्बारुल मुतकब्बिर सुब्हानल्लाहि अम्मा युशरिकून। हुवल्लाहुल खालिकुल बारिउल मुसव्विर लहुल अस्माउल हुस्ना युसब्बिहु लहू मा फिस समावाति वल अर्ज़ व हुवल अज़ीज़ुल हकीम। नारे तकबीर, शाने कुरान, अज़मते कुरान, नारे तकबीर। आलिमुल ग़ैब चो अल्लाह, मुश्किल कुशा चो अल्लाह, हाजत रवा मुंहिंजो अल्लाह, दाता ऐं दस्तगीर मुंहिंजो अल्लाह। चो सुभान अल्लाह। तो दुनिया वारो हज़रत ज़करिया नबी भी रब खे पुकारो औलाद पियो घुरे अल्लाह जी करे जवाब ॾिनसि। दुनिया वारो मां त हैरान आहियां, माण्हू परेशान आहिनि। मौलवी साहब दुआ कयो औलाद में बीमारी आहे, मां त हैरान आहियां। साईं महिरबानी कयो को वज़ीफ़ो ॾो, माल में बरकत न आहे। साईं ॿ कदम खणी था अचो दुकान में, दुआ घुरो साईं बरकत न आहे, औलाद में बीमारी, दुकान में बरकत न आहे। पाण परेशान आहे, डिप्रेशन मरीज़ थी वियो आहे। साईं हैरानी आहे, परेशानी आहे, वञी ॿारनि में बचत न आहे, बीमारी आहे फसलनि में, वज़ीफ़ो ॾियो। अचो मुसलमानो, अॼु क़ुरान मुंहिंजे हथ में आहे, तूं अॼु वज़ीफ़ा घुरे थो, तूं दुआ थो घुरे। 1500 साल अॻु में अल्लाह क़ुरान में वज़ीफ़ो ॿुधाए छॾियो। चओ ना सुभान अल्लाह। त मां क़ुरान खोले करे ॿुधायां, अल्लाह जो वज़ीफ़ो आहे, क़ुरान में लिखियल आहे। तूं त पढ़ियो ई न आहे, तूं त ॿुधो ई न आहे, तूं त असां मुलनि जे कढां, असां पाण रब जे कढो आहियूं। मौलवी आलिम बुज़ुर्गनि जो ज़ियारत करण भी सवाब आहे, इबादत आहे, दुआऊं घुरो वेहो, काई मना न आहे। पर मां हिकिड़ी दुआ खणी आयो आहियां जेको 1500 साल अल्लाह अॻु बि क़ुरान में ॿुधायो आहे। खोल क़ुरान, ॿुध क़ुरान। पर में बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ॿुधो दुनिया जा मुसलमानो, क़ुरान जो ॿुधण ते सवाब आहे, छो सोणे जो दीदार करण बि सवाब आहे। 29 सिपारो आहे, सूरत जो नालो सूरत नूह आहे। कहिड़ो वज़ीफ़ो आहे? आयत नंबर 11 आहे। पर में फ़क़ुल्तु अस्तग़फ़िरू रब्बकुम इन्नहु कान गफ़्फ़ारा युरसिलिस समा अलैकुम मिदरारा वयुमदिदुकुम बिअम्वालिन व बनीन वयजअल लकुम जन्नातिन वयजअल लकुम अन्हारा। वाह कुरान चओ सुभान अल्लाह। खोलो पियो आहे कुरान चओ, सचो आहे कुरान आहे के न? अल्लाह वज़ीफ़ो अल्लाह साईं जो कुरान में 1500 साल पहिरियां रब परेशान हो, मुश्किल में पातल, बेरोज़गार आहियो, मुश्किल में आहियो, परेशान आहियो, काई भी तकलीफ़ आहे, अॼु ॿुधो कुरान, ई वज़ीफ़ो पढ़ो त ॿेड़ा ई पार थी। कहिड़ो वज़ीफ़ो? को वॾो वज़ीफ़ो कोन्हे। मतां चवे सुबुह खां तस्बीह खणी विया त लख जी तस्बीह पढ़णी आहे शाम तक, न अहिड़ो वज़ीफ़ो न आहे जो तूं मथड़े ते तगारी खणंदो आहीं, मिलण में बोरजा खणंदो आहीं, उन में वज़न आहे, इन में वज़न बि कोन्हे। हा कहिड़ो वज़ीफ़ो जंहिंमें वज़न बि न आहे, एॾो लंबो चौड़ो वज़ीफ़ो बि कोन्हे। घुमंदो वतो हुज, पढ़ंदो वतो हुज, सुम्हंदो राति पढ़ंदो वतो, चओ सुभान अल्लाह। कहिड़ो वज़ीफ़ो आहे? पर में इस्तग़फ़िरू रब्बकुम इन्नहु कान गफ़्फ़ारा। ओ दुनिया वारो वज़ीफ़ो कहिड़ो आहे? कुरान थो चवे अस्तग़फ़ार कयो, चओ सुभान अल्लाह। तौबा कयो, अस्तग़फ़ार, इहो वज़ीफ़ो आहे कुरान जो। अब छा कयो? तौबा, अस्तग़फ़ार, अस्तग़फ़ार पढ़ो, इहो वज़ीफ़ो आहे। छा फ़ाइदो आहे अस्तग़फ़ार में? कुरान में जेके फ़ाइदा ॿुधाया विया उहो त ॿुधायां थो। पहिरियां ॿुधो दुनिया जा मुसलमानो, अस्तग़फ़ार में वॾो फ़ाइदो आहे। इमाम अहमद बिन हंबल रहमतुल्लाह अलैह वक़्त जो वली आहे, वॾो बुज़ुर्ग आहे। फ़िक़ी जा इमाम असांजा वॾा चार, इमाम अबू हनीफ़ा, इमाम शाफ़ई, इमाम अहमद बिन हंबल रहमतुल्लाह अलैह, इमाम मालिक रहमतुल्लाह अलैह। इमाम अहमद बिन हंबल वॾो मुज्तहिद ऐं फ़क़ीह आलिम आहे। सफ़र में निकितो आहे, राति थी वई आहे, हथ में कलीसाण आहे, मस्जिद ॾे नज़र पयसि, अची करे मस्जिद में वेही रहियो, नमाज़ पढ़ी दिलि में ख़्याल कयो, राति हिते गुज़ारियां, मुसाफ़िर आहियां, सुबुह जो इंशाअल्लाह रस्तो ॾिसंदासीं, मंज़िल कंदासीं, सफ़र कंदासीं। पर अचानक अचानक उन मस्जिद जो मौलवी आयो, चयो बुज़ुर्ग शेख साहब नमाज़ पढ़ी था हाणे निकिर मस्जिद मां, मस्जिद बंदि, मस्जिद मां निकिर त मस्जिद। हाणे मां तव्हां खां पुछां थो, इन मुला सही कयो ग़लति कयो? इहो जो शेख बुज़ुर्ग इमाम साहब जहिड़े माण्हूअ खे मस्जिद मां कढे। बहरहाल मुसाफ़िर आहे, केरु बि हुजे, चए त मस्जिद मां निकिर, मां मस्जिद बंदि कयां। बाबा मां मुसाफ़िर आहियां, परदेसी आहियां। चए न, बसि मस्जिद बंदि कंदुसि, तूं ॿाहिरि निकिर। हुनखे ॿाहिरि कढी छॾी। हाणे हिन मौलवी साहिबु सही कयो ग़लति कयो? तव्हां ॿुधायो, ॻाल्हाए चवनि था, तव्हां पाबंदी आहे तव्हां ते, ग़लति कई? हा, अच्छा, हाणे ग़लति खे बि तव्हां पाण वटि क़ाबू करे रखिजो, ॻंढ ॿधी मथां छॾिजोसि। हर जाइ ते इहा ॻाल्हि त आम आहे, कंहिं हिकिड़े जाइ ते त वाक़ियो कोन्हे, पर कल जी ॻाल्हि आहे, मां वाइज़ करे आयो आहियां कंदकोट तंगवाणी जे इलाइक़े में। जमायती मिलियो, चईसीं ग़रीब जमात आहे, असांजे माले में नंढड़ी हिकिड़ी मस्जिद आहे, मस ठाती आहे, चंदा करे करे बैठी सोलर प्लेट हाणे ताज़ो वठी आयो आहियां, गर्मियुनि जे करे चोर ताड़ में वेठा हुआ, मुला दर बंदि करे त सफ़ाई ॾेई। हाणे मूंखे ॿुधाए त मुला सही कयो ग़लति कयो? न हाणे छो सही कई? हा हाणे सही की, चोर त ताड़िया वेठा आहिनि, उनखे एॾो बि हया शर्म कोन्हे, अल्लाह जे घर जी चोरी था कयूं। मौलवी साहिब चईसीं असां बैटरी सोलर प्लेट पखा उहा MP3 बि वरी मौलूदनि वारो बि खयूं आयो चोर। अबा जेकॾहिं सोलर प्लेट पखो ऐं बैटरी खणी उहा गर्मीअ जी मौसम आहे, मच्छरनि जे करे मथां खणी आहे त ग़लति ईअं कोन्हे जो मां फतवा ॾिनो थो वञा, तव्हां वरी बिस्मिल्लाह करे पाड़े वारे मस्जिदनि खे शुरू थियो। पर मक़सदु MP3 छा जे लाइ खणी वियो? ज़ाल खे मौलूद ॿुधाईंदो छा? मां इहा सवाल कयां थो त इन खे एतिरो बि हया न थियो, मस्जिद मौलवी साहिब जे ख़ुतबे वारी लठ बि खयूं था वञनि। हाणे मौलवी मस्जिद खोले बि वियल, बंदि करे बि, तव्हां जूं फतवाऊं त ग़लति थो करे। बाक़ी तूं ज़िमो खण, पाड़े वारे मस्जिद मौलवी खे चओ साईं जेकॾहिं मस्जिद खोले छॾ, जेकॾहिं का सामान चोरी वग़ैरह थी वई त मां भरे ॾींदुसि, त पोइ मौलवी बंदि करे मस्जिद मूं सां ॻाल्हाए। अलाह खोले छॾींदासीं, तव्हां भरण जे लाइ तयारु थियो न, चंदा मौलवी वठे बि वियल हिन में, जेकॾहिं मस्जिद खोले बि चोर टपड़ खयूं था वञनि ऐं बंदि करे बि वियल हिन में। अजीब मख़लूक आहे। अबा उहो दौर गुज़री वियो, हाणे मुसलमान ई न रही विया। मुंहिंजा सुहिणा, असां त जलसा वाइज़ कयूं था दर दर ते, वाइज़ खां पोइ ख़बर थी पई साईं मोटरसाइकिलूं ॿ टे चोर चोरी करे विया हलिया। हाणे क़ुर पढ़िजे थो भैया, सख़्तु दिलनि खे क़ुर नरम थो करे। ही वाइज़ में वेठो आहे, ख़्यालु चोरीअ जी त मोटरसाइकिल कीअं कढाए था। इहे बि त मुसलमान आहिनि न। असां तव्हांजे वाइज़नि में के ग़ैर मुस्लिम ईंदा आहिनि छा? ओॾे भला कॾहिं आया आहिनि छा? के हाणे इहे ई मुसलमान कलमे वारा हूंदा आहिनि न साईं, ऐं इहे ई चोरियूं कयूं था हलिया वयूं। चमपलियूं त ग़रीबी में उन्हनि जे लाइ माफ़ आहिनि ॼण त उन्हनि खे, उहे त खयूं वेंदा मौलवी जूं बि जुतियूं, पर मोटरसाइकिलूं बि। ऐं हिकिड़े जलसे में त मौलवी साहिब जी कार गाॾी चोरी करे विया। हाणे ॾे मां मौलवी साहिब खे चयोसीं दुआ कयो तव्हां बचा हो, गाॾीअ जो ख़ैर आहे तव्हांखे। इहा हालत आहे असांजी। हाणे इहो मसइलो विच में निशावर थी वियो, तव्हां चयो आहे त मौलवी ग़लति कयो, पर मौलवी साहिब चयो मां मस्जिद बंदि कंदुमि, महिरबानी करे हितां निकिर। इमाम साहिब चयो ठीकु आहे बाबा। अलाह वारो निकितो ॿाहिरि, उन मस्जिद मां ॾिठई त हिकु नानवाई आहे, सख़्तु सर्दी जी राति आहे, सियारे जी आहे, नानवाई मानियूं पियो पचाए। उनखे चई यार महिरबानी कर, राति जो आख़िरी पहर आहे, बसि तोसां जाॻां सेकां बि सही, पाण खे थधि बि आहे, ऐं राति गुज़री वेंदी, मुसाफ़िर काॾे वञे? चयो ठीकु आहे, तव्हां वियो। वेही रहियो त इमाम साहिबु वॾो बुज़ुर्ग आलिम आहे, इमाम अहमद, ख़्वाब में 99 मर्तबा रब जो ख़्वाब में दीदार कयोसीं। अल्लाह वेठो वेठो रहियो, ॾिसे पियो नानवाई खे, अटो गोए थो बि चपड़ा थो चोरे, अटे मां पेड़ा ठाहे थो पीस बि चपड़ा थो चोरे, मानी पचाए वियो बि चपड़ा थो चोरे। पूरी राति ईअं गुज़री वई। सुबुह जो मोकिलण वारो हुयो, चई यार इहा ॻाल्हि त ॿुधाए छा पियो पढ़े पूरी राति? चई यार मां त इस्तग़फ़ार पियो पढ़ां। चयो सुभान अल्लाह, मुंहिंजी आदत आहे सुबुह शाम मां इस्तग़फ़ार पढ़ंदो रहंदो आहियां। चई भला हिन जो को फ़ाइदो? अब दुनिया में कोई भी कम बग़ैर फ़ाइदे मक़सद जेको कंदो आहे, ॻाल्हायो छो नथा? मफ़ाद फ़ाइदे खां सवाइ को मतिलबु खां। तूं ईअं पंधु थो कुट पन्ने आकिल खां सखर तक वेंदे पंधु पैदल, को पुछे चओ बसि ईअं मां घुमां थो, चवंदो चरियो हाल। अब माण्हू पंधु बि कंदो आहे दुकान तक बि त फ़ाइदे जे लाइ न, माचिस तीली वठी अचां। चई फ़ाइदो को? चई वॾो फ़ाइदो आहे। चई कहिड़ो फ़ाइदो? चई मां इस्तग़फ़ार ज़्यादा पढ़ंदो आहियां, मुस्तजाबा ते दुआ थी वियो आहे, जेका दुआ घुरंदो आहियां रब क़बूल कंदो आहे। चओ सुभान अल्लाह, छो त क़ुर जो वज़ीफ़ो आहे, मुंहिंजे अल्लाह जो वज़ीफ़ो आहे, वॾो पावर आहे हिन वज़ीफ़े में। मां इस्तग़फ़ार पढ़ंदो आहियां, जेका दुआ घुरंदो आहियां अल्लाह मुंहिंजी क़बूल कंदो आहे। चई भला का अहिड़ी दुआ यादि आहे तोखे जेका क़बूल थी न हुजे? चई हा, कल खां वठी ॾाढो परेशान आहियां। नालो ॿुधो आहे इमाम अहमद बिन हंबल रहमतुल्लाह अलैह जो, वॾो आलिम ऐं बुज़ुर्ग आहे। दिलि थी चए त दीदार करे अचां, पर मां छा कयां, बछड़े वार आहियां, ग़रीब ऐं मिसकीन आहियां, बचण जे करे महिनत मज़दूरी कंदो आहियां, ॿ टे ॾींहं लॻी वेंदा सफ़र में, नथो पहुची सघां। जीअं उन इहा ॻाल्हि कई आहे, दरिया वारो इमाम साहिब रोई पियो, धड़धड़ अखियुनि में पाणी आयुसि। जी वाह मुंहिंजा अल्लाह, अॻे त शिकायत हुयो मौलवीअ खां, जो मौलवी मूंखे मस्जिद मां कढी छॾियो। अल्लाह हाणे मौलवीअ खां शिकायत न आहे, हिन फ़क़ीर जे लाइ तूं मूंखे मस्जिद खां कढियो आहे, तूं मूंखे घुरायो आहे, छो त हिन दुआ घुरी आहे। इमाम साहिब चयो, अदा सुयाणी दुआ इमाम अहमद खे चई न, चई मूंखे अल्लाह जो कसम आहे, तुंहिंजी दुआ क़बूल थी वई आहे, तुंहिंजे दुआ मूंखे हिते घुरायो आहे, तुंहिंजे साम्हूं जेको वेठो आहे उहो मां इमाम अहमद बिन हंबल आया। तॾहिं त कुरान फरमायो, इस्तगफिरू रब्बकुम इन्नहु कान गफ़्फ़ारा। तव्हां इस्तग़फ़ार कयो, अल्लाह तव्हांजा गुनाह माफ़ कंदो। छो त नानो आई तड़पी रहियो हो, रोए पियो इमाम साहिब जे दीदार जे लाइ। इस्तग़फ़ार माना सॾु आहे, इस्तग़फ़ार माना तड़पण आहे। तॾहिं त कुरान फरमायो, अम्मन युजीबुल मुग़तर्रा इज़ा दाहु। केरु आहे जेको बेक़रार जे सरणनि खे ॿुधे, तड़पी पवे उनजे सरणनि खे ॿुधे। जो इंशाअल्लाह इन वज़ीफ़े ते अमल कंदासीं, हथ मथे करे जो इंशाअल्लाह। हाणे कुरान जो फ़ाइदो ॿुधो, जी तव्हां इस्तिग़फ़ार कंदो, युरसिल समा अलैकुम मिदरारा, आसमान मां बरसात जो पाणी तव्हांखे मिली वेंदो। बलोचिस्तान में वञो, कोह जबलनि में वञो, माण्हू पाणी उतां था पीअनि जितां गॾा कुता पाणी पी वेंदा आहिनि, पाणी को रहे। बनी ग़ैराबाद आहे, माण्हू परेशान, उन्हनि जे लाइ मैसेज आहे, तव्हांजे असांजे लाइ कुरान मैसेज ॾिनो आहे। इस्तग़फ़ार ज़्यादा पढ़ो, आसमान मां मिठो पाणी मिले वेंदो। ॿिए नंबर ते कुरान फरमायो, वयुमदिदुकुम बिअमवाल, तव्हांजे मालनि में बरकत अची वेंदो। वबनीन, तव्हांजे औलाद खे शिफ़ा मिले वेंदो। वयजअल लकुम जन्नातिन, तव्हांजे बाग़नि में बरकत, फसल में बरकत, पोखनि में बरकत। वयजअल लकुम अन्हारा, मिठा वाटर पाणीअ जा वाहू वहाए ॾींदोमांव। शर्त इस्तग़फ़ार कयो, हथ मथे करे चओ अल्लाह असांजी इस्तग़फ़ार आहे। चओ अस्तग़फिरुल्लाह रब्बी मिन कुल्li ज़म्बिन अलैहि, अल्लाह मुंहिंजी तौबा आहे, तौबा तव्हां कयो, इस्तग़फ़ार तव्हां पढ़ो, तव्हांजा सभु कम मां रब जे हवाले आहिनि। मिठड़ी निंड कर प्यारे, ग़ैबी मदद थी वेंदी। चओ सुभान। अब इन वज़ीफ़े ते अमल कंदो की न कंदो? टाइम तमामु मुख़्तसर आहे, पंध बि तमामु परे आहे। अब अॻे तपा न त मणनि खे मोठ। जेकॾहिं इन तक़रीर ते अमल कयो न, ही जलसो कामयाब। दुआ कयो अल्लाह से असां दोस्तनि जी महिनत खे क़बूल फरमाए। नात खाना फ़क़ीर अल्लाह रखियो खोसो, इहो नात हणंदो पोइ मां दुआ घुरायां थो। बसि मुख़्तसर नात हणंदो, ॿ टे न हणंदो, सिर्फ़ु मुंहिंजो हमसफ़र साथी आहे। Sunny sound Panwagil Abdul Hadi and Riaz Ahmed 03003106।